जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूँ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। इस समय के सबले बड़े खबर आवत हे रायगढ़ ले, जिहां 13 लाख के लूट के खबर आगू आवत हे। आप मन ला बता देन कि एटीएम वाहन चालक ला गोली मार के रायगढ़ म 13 लाख के लूट हो गए हे। एटीएम वैन म गोली चला के वाहन चालक ला जो हत्या करे के बाद वाहन से 13 लाख के लूट कर लिए गए हे। ये पूरा मामला किरोड़ीमल नगर के आजाद चौक के हावय, जिहां बाइक सवार लुटेरा मन आइन अउ वारदात ला अंजाम देके फरार हो गए हे, जेन म वाहन चालक के मौत हो गए हे अउ एक व्यक्ति गंभीर रूप से घायल बताए जावत हे। त ये पूरा मामला रायगढ़ के हे, जिहां 13 लाख के लूट के घटना सामने आए हे। एटीएम वाहन चालक ला गोली मार के किरोड़ीमल नगर म ये घटना ला अंजाम दिए गए हे। किरोड़ीमल नगर के आजाद चौक के घटना हे रायगढ़ म, जिहां 13 लाख के लूट हो गए हे। एक व्यक्ति के गोली लगे से मौत अउ एक के हालत गंभीर बताए जावत हे। रायगढ़ से बड़े घटना निकल के आगू आवत हे, जेन म 13 लाख के लूट हो गए हे। एटीएम वैन म हमला करके बाइक सवार लुटेरा मन एक व्यक्ति ला गोली मार के मार दे हे अउ एक के हालत गंभीर हावय गोली लगे से। रायगढ़ शहर के बीच के ये घटना हे, जेन म बाइक सवार लुटेरा मन आइन, एटीएम वैन म हमला करिन, गोली मारिन, ड्राइवर के मौत हो गे अउ ओमन 13 लाख रुपए लूट के फरार हो गए। ये घटना म अधिक जानकारी बर हमर संग हमर डिजिटल रिपोर्टर जुड़त हे रायगढ़ ले। का जानकारी हे आप मन मेर, मोहन? 1 से 2 बजे के बीच के घटना हे और दो बाइक में सवार होके नकाबपोश मन जो है घटना ला अंजाम दीन हे। घटना के संबंध में बताना चाहूँ कि छह राउंड गोली चलाए गिस, जोन में ड्राइवर के स्पॉट में ही, घटना स्थल में ही तत्काल मौत हो गिस हे और ओकर जो गार्ड रहिस, एटीएम ड्राइवर के जो, वैन के ड्राइवर के जो गार्ड रहिस हे, वो गार्ड गंभीर रूप से घायल हे, जेला जिंदल फोर्टिस हॉस्पिटल में भर्ती कराए गिस हे। और अभी जहां तक सवाल हे, पुलिस जांच पड़ताल में जुड़े हे। एसपी संतोष सिंह, अभिषेक वर्मा और कोतरा रोड थाना प्रभारी युवराज सिंह सहित पूरा घटना के तत्काल बाद वहां पहुंच गिन हे। चारों तरफ से सील कर दिए गिस हे और घटना ला अंजाम देने वाला मन भूपदेवपुर तरफ भागे के बात सामने आवत हे। त जब घटना घटित होइस हे, ओ समय म जो एटीएम वैन रहिस, ओमा कै झिन रहिन हे, अउ जेन नकाबपोश लुटेरा मन आइन, तेन मन कोन कति ले आइन, एकर बारे में कोई जानकारी आप मन मेर हे का? घटना हर अचानक घटिस, त कहाँ ले आइन, कैसे आइन, एकर बारे में ठीक से नहीं देख पाइन हे, लेकिन सीसी कैमरा में अंजाम देने वाला लुटेरा मन के जो है चित्र कैद हो गिस हे। मामला के पूरा पड़ताल होत हे, अभी फिलहाल पूरा जानकारी नहीं मिल पाइस हे। भागे के विषय में जरूर यह बात सामने आइस हे कि घटना वारदात देने वाला मन भूपदेवपुर खरसिया रोड में भगिन हवे। ये जो घटना घटित होइस हे, तेन आप मन एक बात और बताना चाह जी। जी, अमन जी, फिर बतावा आप मन, फिर सवाल करत पड़े। मैं पूछत रहेंव कि जो घटना घटित होइस हे, तेन स्थान हा शहर के बीच के हे, काफी चहल पहल रहिथे ओ समय में ये घटना के घटित होना, एकर विषय में आपके का जानकारी? जी, ये है रायगढ़ से हट के हे किरोड़ी मल नगर, एक अलग नगर पंचायत हे जो हे किरोड़ी मल नगर हे, जो कि रायगढ़ से 13 किलोमीटर दूर हे, लेकिन रायगढ़ से सटे हुए हे, जिंदल उद्योग वहाँ से लगे हुए हे और एकदम रायगढ़ के पास हे, वहाँ भीड़ भाड़ बहुत ज्यादा रहिस हे और ऐसे स्थिति में अंजाम देना बहुत बड़ी बात हे। पहले वही रोड में रायगढ़ में जो है ढिमरापुर में आईसीआईसीआई बैंक ले एक बार 75 लाख के लूट हो रहिस, यह दूसरा घटना हे वो क्षेत्र में जोन ह बड़े वारदात होइस हे। लेकिन ये घटना और वो घटना में है कि उसमें सिर्फ पैसा के लूट हो रहिस, एमे जो है गंभीर रूप से वारदात होइस हे, एक आदमी के मौत होइस हे, एक गंभीर रूप से घायल हे। यह निश्चय ही कानून व्यवस्था बर चिंतनीय विषय हे रायगढ़ जिला बर। जी, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो ये घटना निकल के आइस रायगढ़ से, जिहां 13 लाख के लूट होए हे। एटीएम वैन म गोली चला के लुटेरा मन आइन, छह राउंड गोली चलाइन, जेन म ड्राइवर के मौका म मौत हो गए हे और एटीएम वैन के जेन गार्ड हे, तेन ह घायल हो गए गंभीर रूप से। अभी रुकत हन एक छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।